दरेम किताब दे जी सबक ते अर्रफ़ व तकमील फ़िल जर्ह व तादील इमाम अबुल हसनात मोहम्मद अब्दुल हई लखनवी रहमतुल्लाह अलैह 1304 की दे वफ़ात ते और दद सफ़ा दा दी किताब 129 और दे अलमरसदुस्सालिस फ़ी ज़िक्र अल्फ़ाज़िल जर्ह व तादील व मरातिबहुमा चिपागी के ज़िक्र दे अल्फ़ाज़ दे जर्ह और दे तादील चे कम अल्फ़ाज़ सर जर्ह की कम सर तादील की और दे अगे द्वाड़ो मरतबे खुदल दी व दरजात अल्फ़ाज़ हिमा और दे अल्फ़ाज़ दरजुम ज़िक्र कर दी लक नूर उसूलम ज़िक्र कर दी और मुहद्दिसीन हुमा ज़िक्र कर दी दा खा क़ाल ज़हबी फ़ी दिबाजत मीज़ान अल-एतदाल इमाम ज़हबी रहमतुल्लाह अलैह वील दी दिबाजत मीज़ान अल-एतदाल के दा आलिम चिदे कना दा 48 के 748 के दे वफ़ात शवे दे दादे इब्न तैमिया रहमतुल्लाह अलैह शागिर्द इब्न कसीर और दुदू हम असर दे वलमा तारद लिज़िक्र मन और जो तारद न कोम दे ज़िक्र दे आगा चाल पारा की लफ़ी ही पागे के वे ना करे शवेदा पागे के केलो विनाश गोरा बाद अल्फाज जरह व तादील देगो मुस्तलहात थी और देगे दे कायल चे पहचान दे लका और दा से खबर दा चे दा ढेर मुहिम दे ज़का फ़इन्नहा इमादुल जर्ह व तादील मखामा हाशिया गोरा 130 के लांदे वमिन अजल ज़ालिका कानत मारिफत अल्फ़ाज़िल जर्ह व तादील हाशिया मालूम शला तासु गोरा और मुस्तलहात यागू और मारिफत क़ाइलहा दे क़ाइल का मारिफत पहचान वी अमरन मुहिम्मन जिब्दन दादा से अमर दे चदा मुहिम दे सख्त फ़इन्नहा हिया इमादुल जर्ह व तादील ज़का चदे दादे जर्ह व तादील स्तनदा व मियारुल हुक्म अला रुवात और मियार दे हुक्म दे दारुमदाद हुक्म के पुरवात माने व मदाद तस्हीद अहादीस दा और तज़ईफ़हा बिलजुमला पदे की तस्हीद अहादीस कीगी और तज़ईफ़ कीगी व मिन हाज़ल मकाम और इदा मकाम वजना युतवज्जहु लुज़ूमुल इह्तिमाम बिहा यानी लुज़ूम दे इह्तिमाम पदे सर मुतवज्जह कीगी लिमा लहा मिन अज़ीमिल अहमत व कबीरुल असर ज़का पारा दिल पार चे योलवी अहमियत दे और घट असर दे लका क़ाल ज़हबी फ़ी रिसालतिही अल-मुसम्मात अल-मौक़िज़ा इमाम ज़हबी रहमतुल्लाह अलैह ख़ुल पे रिसाला की हुई जगह ते मौक़िज़ा हुई बेदारी और मखतूता दागा खा मखतूता से मतलब दाले चाप शुवी न दा यानी खतूत दर गया वही फ़ी इल्म मुस्तलह अल-हदीस दा पे इल्म मुस्तलह अल-हदीस के बाद कलाम फ़ी तजाज़ुब कलाम बाज़ मुहद्दिस त्यागे ना चागर अक़ल दी बाद कलाम दे मुहद्दिसीन पर बाद रुवातों के बैन अल-इहतिजाज बिही व अदमिही इहतिजाज कौल पारे माने या इहतिजाज न कौल वल कलाम फिर रुवात यहताज इला वरन तामिन और कलाम कुल पर रुवात के चला इख्तियाज लरी वरा तामता चितबा तकवा पर गरे दास न चे अर्श सोक बदनाम की व बरात मिन अल हवा वल मेल और जान ब बच साथ शीशे न ख्वाहिशात न द मेलान ना व खिबरतिन कामिलतिन तास का मुस्तकिल लुई इल्म भी पे हदीस माने पे इलल माने पे रिजाल माने नसे उसरी सक दे रिजाल इल्म निश्ती दे इलल इल्म निश्ती और खिबरत तामन दे वलम यजुस्सा अमाम रुकबते अमाम आलिम खबीर मुत्तलिन फिल हदीस दियो गट आलिम मखामख चदे आगा जंगुन ने मात करे न फला यजुज़ लहु बिअक़ल पर जायज़ न दे फला युतब नफ्स का अक़ल नफ्स चदे म तकावा जान मस्तड़े कवा पाराम माने की न बिया फ़क़बल सुम्मा नहनु नफ्तक़िरु इला तहरीर इबारत तादील व जरह और मंग दे जरह और दे तादील इबारत तहरीर तरफ ते चदे मंगा मुख्ताज हो व मा बैन ज़ालिका चुमेज़ के इबारत मुतजाज़िबा न आग इबारत न चका उलमा और अक़ल दी सुम्मा हम मिन ज़ालिका नाल बिल इस्तिक़रा ताम बिया हम दे दिन आग दे चमंगा उपेजुन पर ततब्बु तलाश ताम सरा और फ़ज़ालिकल इमाम यानी मतलब के आगा जिदा इमाम तारुफ दे अलचे जहबज़ दे यानी कर दे और आगे इस्तिलाहात मकासिद वग़ैरह गोरोस इमाम बुखारी रहमतुल्लाह कौल की सकतु अन्हु उलमा इससे साकित शिविदी न ज़ाहिर अक़ीदा कि अन्नु मा तअर्रज़ु लहु बिजरहिन वला तादीलिन बज़ाहिर हो दे दादा चिप शिविदी न उलमा दे जरह दू तारुज़ कर दे अने अदालत कर दे और मंगो पियोश लुच मकसद पर जैसा इस्तिक़रा शीशे दे लका तरकूहु सकतु अन्हु माना तरकूहु दा से आदत और कल इमाम बुखारी फ़ीह नज़रुन नब्ज़ी मतलब से बिमाने अन्नु मुत्तहम दे मुत्तहम दे या लेस बिसिक़तिन नफ़वइंदहु अस्वा हालन इमाम बुखारी पर निज़मन दाट के चले बद हाल दे ज़ोइब ना और ज़ोइब के वबिल इस्तिक़रा से मतलब दे चकल इमाम बुखारी मुई लेस बिल कवी
نمارا په مراد پر څه شي چې دا شیخ لم یبلغ درجه القوی او ثبت، دا شیخ درجه اندنه چې هغه قوی دا او ثبت تا. او بخاری کله کده اطلاق دی په شیخ معنی کوي لیس بالقوی، شیخ نه مراد قوی مراد ناخله کا او مراد تنزوی پخلی. نو فالحاد فيه په دې کې سخت یحیی ابن سعید دی و ابن معین دی، ابو خاتم دی، ابن خراش دی وغیرہ. معتدل بیا په دې کې څوک دی په جرح کې سخت خلق یحیی ابن سعید، قطان، ابن معین، ابو خاتم، ابن خراش وغیرہ هم دي. معتدل په دې کې څوک دی؟ احمد بن حنبل، بخاری، ابو زرع. متساهل څوک دی؟ یہ وغیرہ هغه امام ترمذی دی، حاکم دی، دارقطنی دی په بعض اوقات او کله کله نفس امام وي چې کله موافقت مذهب وشي یا په حال دی شیخ کې لک. لیکن یاد ستا هر چا من جرح کی والعصمت للانبیاء، عصمت انبیاء او صدیقین لري او حکام القسط او دارنګ مطلب حاکمان چې د انصاف والدي نور غلطیاں ارچانه کی پراوی باس کیږي لکه دغه وجه. نو بعض کسان چې دغه متعنت دي په توثیق کی او متثبت دي په تعدیل کی، او بعض چې دغه متساهل دي او بعض معتدل دي درمیانه پنوال دي لکه انصاف والا. کله په محله سے ګوره چې وسړي په حق ویل شي ته محله صدق، محل د صدق ته ولا من ناس کله په جواب کې لا باس به په دمانه اسم ذکر نشي. ولا من کله نا چابا کې ویل شي هو صالح الحديث او یكتب حدیث یا بد حدیث ولیکل شي او شیخ نفین هذا وشبه دا او د مشابهت يدل على عدم الضعف المطلق، دا ضعف مطلق په عدم باندې دلالت کوي. نو دا ضعیف نه دی ښا کدا څه قسم او یعنی اشاره وشلک ها. امام ذهبی رحمت الله علیه اول هغه خلق چې هغه تزکیه کړدا او جرح کړدا چې کله د صحابه کرامو زمانہ ختم شل هغه سو خلق ته چې چا جرح او تعدیل کړ دې الشعبی، ابو عامر شعبی دی، ابن سیرین دی او دارنګ دو مثل هغه. بیا دونه توثیق خلقو ازدک او تضعیف نور می زک لکا ورپسې چلتے چلتے نور خلق راغو. بیا په دې کې راغله څه خلق رؤسا سردار د اهل بدع والا لکه خوارج، شیعه، قدریه، نسل الله العافیه چې الله من عافیت الله نغواړي، لکه عبدالرحمن بن ملجم، مختار بن ابي عبید کذاب، معبد جوهنی وغیرہ ذلك داخله راغې د دوی وجن بیا چې نور ډېر نقصانات پاغې کې پیدا شلو.